करीम अलैहिस्सलाम जी जलवा नुमाई थी वई तशरीफ आवरी थी वई सभी नबी सगोरा सफू जो बधो बीठा एक के मुबारक भी ले रहा पर जो पान के भी मुबारक ले रहा बल्कि मदीने के घोट अलैहिस्सलाम ने इरशाद फरमायो तू बाद मर्रानी व आमन बी उन्हें मानू के मुझी मुबारक जे मुझो दीदार भी कयो तमु ते ईमान भी आंदो आहे जे मुझे ईमान आंदो जे मुझो दीदार कयो उन्हीं के मुझी मुबारक अलैहिस्सलाम जिन इरशाद फरमायो वसबअ मरतूबा सबअ मर्रातिन लिमन लम यरानी व आमन बी जे अनजो मुझे मथा ईमान आंदो त उन्हीं के मुस्तफा जो सत मुबारक आहे घणी मुबारक सत मुबारक आहे हुजूर पर नूर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जिनकी जलवा नुमाई थी रही वे अंबिया इकराम अलैहिमुस्सलातु वस्सलाम सभी के हजारन सालन का इंतजार में हुआ जिए जो महबूब करीम जो दीदार करे वरतो इए बैठवन जिए सोने नाज लतीफ सरकार से रहमतुल्लाह तआला अलैहि बदफा जोर से सुभान अल्लाह लतीफ सरकार से फरमाया है जानी आयो जुआ में अजथिया कल्ब करार बहलो बिचाई वयो करे गम गुजार अज निजारो निर्बार फिरी पसायो पाहजो निजारो बसायो और अर्ज मुझे मकसद बुधान जो हिया तो नबी सगोरा हुआ कि जो दुआ अल्लाह की दरबार में कबूल है हजार सालन दे इंतजार कयो ओ बड़ी यार जो दीदार कयो ओ वतन कलमा पढ़ो पर मुझा दोस्तों असा उम्मत के इंतजार कौन करायो पियो पहला मुस्तफा के मोकले जो पोसा के पैदा कयो गयो थोरो आहे या कोन अल्लाह जो इंसान आहे या ना है अज मैं हथ खुदाले बोला मुझे उम्मत के बख्श फरमा मुझे रब्बा मुझे उम्मत के माफ फरमा अज मैं रब की दरबार में सा गुनाहगारन दे हथ खड़ो बिठाए अज मैं असाने माफी बिठा वठल अज मैं रोई रहा है रब की दरबार में मौला कुर्बे क़यामत में मुझी उम्मत है पछाड़ी वाले वक्त में मुझी उम्मत फितरनी फसादन वाले वक्त में मुझी उम्मत वहां मुझी उम्मत एड़े टाइम में आया जाते भाव भाखा बेजार है मैं पवित्र का हिकवे का प्यार खत्म करेगा दोस्त दोस्त का वफादारी खत्म करे वयो बारे बारे जो बारे बारे का एतमाद खत्म थी चुको साल मुर्शिद के खिलाफ कोर्ट में ताही लगी बीठी है व्यापारी हिकवे के कसम खड़ी खड़ी करे भी तो खो नहीं गया है एड़े टाइम पे मुझे उम्मत पैदा किया बोला एड़ी वक्त में मुझे उम्मत के बचा मुझे उम्मत के बख्श फरमा अल्लाह तबारक व तआला फरमाता मुझे सुना जो तू उम्मत के बारे में परेशान हुआ वबश्शिरिल मुमिनीन बिअन्न लहुम मिनल्लाहि फज़लन कबीरा सुभान अल्लाह उम्मत के मुबारक ने बिशारत ने सुभान अल्लाह फिक्र न कयो अल्लाह वटे तव्हांजे फज़ल कबीर मौजूद आहे फज़ल अल्लाह वटे तव्हांजो तैयार लगो पयो आहे रब करीम जल्ल जलालहू तमा के राजी कदो तमा के खुश कदो और अर्ज़ महबूब करीम अलैहिस्सलाम ने अब मैं असा जे दुआओं घुरियो आहे असा बाद में आ जायो असा के तो भी इंतजार कोन कराणो पियो एडो वडे शान वारो रसूल जद अल्लाह तआला सा के दिनो तने रब करीम जल्ल जलालहू फरमायो लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीन बेशक अल्लाह तबारक व तआला मोमिनन के मथा एहसान कयो आहे तो असा भी अल्लाह तबारक व तआला की दरबार में इन नेमत जो शुक्र अदा कंदा आयो कदा महफिल की सूरत में कदा जुलूस की सूरत में कदा बड़े पत्थर की रोशनी करने की सूरत में कदा ठंडी लड़कान की सूरत
सूरत में, कदा नारन जी सूरत में, कदा नाता जी सूरत में, कदा मजलिस और जलसा जी सूरत में अल्लाह ताला जी दरबार में अर्ज कंदा है तो मौला शुक्र कजो सी सुपरी जी अरे जान बियार बैठे जंजीर मत में कोड़े छा करार हन धनी कर मधार पाड़ो ते पिरी जो पाड़ो असा का परे न फरमा पाड़ो यानी दिल के अंदर लगा उनकी मोहब्बत और निया उन साजन को इश्क साजे दिल के अंदर दिनो यो मोहब्बत वारो पाड़ो शना सा का खत्म न थिए मरदा मरी वजू तभी इश्क रसूल में साजो सालो अल्लाह ताला क़यामत में बड़ी भी इश्क रसूल सा को धरे आमीन का दोस्तों ताकि मोहब्बत के जगाएंगे सभी साथी को साथ जी पढ़ाएंदा हलो सल्लल्लाहु अलैहि अख भी असांजे लाइ नेमत आहे हथ भी असांजे लाइ नेमत आहे पैर भी असांजे लाइ नेमत आहे ही जान सॼी असांजे लाइ नेमत आहे पर मुंहिंजा दोस्त ये नेमतूं आरज़ी आहिनि दुनिया जे अंदरि बेशक ये नेमतूं आहिनि पर जॾहिं क़यामत जो ॾींहुं थींदो अल्लाह सुब्हानहु व तआला इरशाद फरमाईंदो आहे अल यौम नख़्तिमु अला वतुकल्लिमुना अयदीहिम वतशहद अर्जुलुहुम बिमा कानू यक्सिबून क़यामत जे ॾींहुं इन्हनि जे मुंहनि जे मथां मुहरूं हयूं वेंदियूं इन्हनि जा वात सील कया वेंदा ज़बानूं कूड़ बि ॻाल्हाईंदियूं आहिनि ज़बानूं बंदि कयूं वेंदियूं वात बंदि कया वेंदा रब करीम जल जलालहू फरमायो अल यौम नख़्तिमु अला वतुकल्लिमुना अयदीहिम इन्हनि जा हथ असां साण ॻाल्हाईंदा वतशहदु अर्जुलुहुम बिमा कानू यक्सिबून हिन दुनिया जे अंदरि जेकी कुझु कयो हो इन्हनि जा हथ असां साण ॻाल्हाईंदा इन्हनि जा पेर असांजी दरबार में शाहिदी ॾींदा हथ पाण पिया ॻाल्हाईंदा त मौला हिन हथनि सां अहिड़ा अहिड़ा कम कया पेर पिया ॻाल्हाईंदा त हेॾे होॾे हलियो या अख भी ॻाल्हाईंदी कन पियो ॻाल्हाईंदो अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमायो इन्न सम्अ वल बसर वल फुआद कुल्लु उलाइका कान अन्हु मस्ऊला क़यामत जे ॾींहुं अख कन ऐं दिल खां भी सुवाल कयो वेंदो हे अख काथे तो अड़ाई हिन अख सां तो छा ॾिठो हिन कन सां तो छा ॿुधो आहे ही दिल तो कंहिंखे ॾिनी हुई दिल जे अंदर तो कंहिंखे विहारियो हो ये दिल जे मुतालिक़ सवाल कया वेंदा कन जे मुतालिक़ सवाल कया वेंदा अख जे मुतालिक़ सवाल कया वेंदा अॼु उजवा त असांजा आहिनि अॼु असां सां वफ़ादारी करे रहिया आहिनि काॾे ॾिसण जो इरादो कयूं था त अख मदद करे रही आहे ॿुधण जो इरादो कयूं था त कन मदद करे रहियो आहे वठण जो इरादो कयूं था त हथ मदद थो करे जेकर असां सोचण जो इरादो कयूं था दिल दिमाग़ असांखे फ़ैसिलो ॾींदो आहे उन खां बाद हलण जो इरादो कंदा आहियूं असांजा पेर हलंदा आहिनि हे सभई उज़वा असांजा हिन वक़्त में वफ़ादार बि आहिनि मददगार बि आहिनि ख़ैरख़्वाह बि आहिनि पर जॾहिं क़यामत जो ॾींहुं थींदो कुदरत वारे करीम रब जल जलालहू जे आलो ये सभई सचूं करे वेही रहंदा मौला हिन हथनि सां ही कम कया हुआ पेरनि सां ही कम कया ज़बान सां ही ॻाल्हाए कननि सां ही चीज़ूं ॿुधाई अखियुनि सां ही चीज़ूं ॾिठाई दिल जे अंदरि हिन खे जाइ ॾिनी हुई अलगरस्ती उज़वा असांजा ख़िलाफ़ बणिजी वेंदा इन्हनि उज़वनि खां वफ़ादारी क़यामत जे ॾींहुं कान मिलंदी ये सभु जो सभु असांजे ख़िलाफ़ थी वेंदा लतीफ़ सरकार रहमतुल्लाहि तआला अलैहि तॾहिं इरशाद फरमायो त कर हल कारी रात तोखे सिघो पवंदई सुञ में पुछंदे पुछंदे की न की
नकील